और गूगल ऐड के का बोला प्राइस भी बाटे, जैसे कि बिहार में थोड़ा सा कम बाटे हमारे टॉप 10 भोजपुरी चैनल पे, चाहे कौन सुपरस्टार के हमारे पर ऐड दिखावल, तब हमारे लेकर जो यूट्यूबर बने उनको पिछवाड़ा फूल जाई, अरे बाप हमारा पे पवन सिंह चाहे खेसारी लाल यादव ऐड लगेले बाने, हमारा के टारगेट करता नहीं। नमस्कार, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहा बानी टॉप 10 भोजपुरी। आज बात करे वाला बानी हम गूगल ऐड के बारे में। जो गूगल ऐड बाटे हमने के भोजपुरी इंडस्ट्री में बहुत ही ज़्यादा बदनाम बाटे कि हई सुपरस्टार ऐड लगा के अपन व्यू भगावत है, हई सुपरस्टार ऐड लगा के अपन व्यू भगावत है। तो ये ऐड पे आप सबके बीच में हम वीडियो लेकर आए बनी और थोड़ा सा आप सबके हम बता देते हैं कि आखिरकार गूगल ऐड का होला, ये कैसे काम करेला। आप सबके पता हुई कि पवन सिंह और खेसारी लाल यादव जी के हाल ही में गाना ही रहे, जिनके दोनों गाना पे ऐड यूज करी गई रहे अपन प्रमोशन करे खातिर। तो का भइल को में भोजपुरी इंडस्ट्री में हाला उठ गई कि हई ऐड लगेले बने, हऊ ऐड लगेले बने, पूरा भोजपुरी इंडस्ट्री में हाला उठ गई कि हमने की भोजपुरी इंडस्ट्री में समझा जाला कि ऐड लगा के व्यू लावो, लेकिन ऐसा नहीं के जो ऐड बाटे वो प्रमोशन खातिर यूज कई जाला। अब आप सबके बतावत नहीं कि ऐड होला का। सबसे पहले कि हमार गाना बाटे, तो जैसे हमारे जो गाना बाटे तो हमारे हिंदी चैनल से रिलीज भई। अब सपोज डेट में पवन सिंह और खेसारी लाल यादव जी के मान ली, उन लोगों दोनों जना के तेरी मेरी दरमियान और पवन सिंह के गाना अपनी धुन से रिलीज भई। तो जो दोनों चैनल बाटे ऊपर भोजपुरी ऑडियंस नहीं खन, ऊपर साफ सब्सक्राइब जो बाटे भोजपुरी ऑडियंस नहीं खन कैले। तो वो पे जब उन दोनों सुपरस्टार के गाना आइल तो बहुत लोग के पता ना रहे कि हई चैनल से कि पवन सिंह चाहे खेसारी लाल यादव के गाना आइल बा। तो वो ये से का जाला कि वो ऐड लगावल जाला और ऐड लगा के बतावल जाला कि हाँ भाई पवन सिंह चाहे खेसारी लाल यादव के हई चैनल से गाना रिलीज भी बटे। अगर आप सब अपन मोबाइल में एको बार भोजपुरी कोनो गाना सुनले हो कम तो आप सबके बीच में ऐड आ जाए। अब आप सबके बताओ नहीं कि टारगेटिंग एक ऐड होला, टारगेट कइल जाला। और पवन सिंह और खेसारी लाल यादव के जितना भी फैन फॉलोइंग बाटे यूपी बिहार में ज़्यादा बाटे, तो का हुई कि जब हम अपन ऐड लगाई, अपन वीडियो पर ऐड लगाई तो हम टारगेट करम यूपी बिहार झारखंड और थोड़ा सा मध्य प्रदेश। वहीं आप सबके बता दें कि ये राज्य तो जो राज्य बाटे ये तो टारगेट होला, लेकिन जिला भी टारगेट होला। जैसे में हमनी के बानी जाए, जैसे हमनी के हम बानी रहे वाला आरा जिला के, तो आरा जिला के टारगेट हुई, पटना के हुई, लखनऊ के हुई, बनारस के हुई, तो गूगल ऐड में उसन देले बाटे। अगर आप सब उत्तर प्रदेश में लगाओ चाहते तो उत्तर प्रदेश क्लिक करम, वहीं पे अब शहर दी। तो अगर आप सब बनारसी में लगाओ चाहते तो बनारसी पे क्लिक करके पूजा लगा सकता नहीं। ये एगो ऐड भाई। और तीसरा एगो ऐड होला कि अगर आप सब भोजपुरी में थोड़ा सा भी इंटरेस्ट रखत नहीं, अगर आप सब अपन मोबाइल में कभी भी भोजपुरी सॉन्ग सुन ले बनी तो का करी, गूगल ऐड का होला, फिर वो आदमी के टारगेट करी। जब ऐड लगाई तो वो आदमी के टारगेट करी। अगर हम एको बार पवन सिंह के गाना सुन ले बनी तो फिर का करी, वो टारगेट करी हमारे मोबाइल पे, और मोबाइल पे वो सही ऐड दे दी। और तीसरा बार बाटे कि भोजपुरी में कोनो भी चैनल, चाहे मान ली हमारे टॉप 10 भोजपुरी चैनल पे, चाहे कौन सुपरस्टार के हमारे पर ऐड दिखावल, तब हमारे लेकर जो यूट्यूबर बने उनको पिछवाड़ा फूल जाई, अरे बाप हमारा पे पवन सिंह चाहे खेसारी लाल यादव ऐड लगेले बाने, हमारा के टारगेट करता नहीं। भैया तार चैनल को टारगेट नहीं करत, बल्कि वो तार ऑडियंस के टारगेट करता है। काहे कि तू भोजपुरी न्यूज बनावत रहा तो ऊर्जा से बैठ के तार ऑडियंस के टारगेट होता, और ऑडियंस के जबरदस्ती व्यू ना बढ़ावल जाला कि जबरदस्ती तरह पर ऐड दिखा देवल गई, व्यू मिल गई। ऐड खाली शो हुई कि हाँ पवन सिंह के गाना आइल बा, बार बार तार मोबाइल की स्क्रीन पे शो हुई, तो आप सब जैसे जब क्लिक करम सुनम तबे व्यू बढ़ी, ऐसे व्यू ना बढ़ेला। तो जो गूगल ऐड बाटे ऐसे ही काम करेला, राज्य के टारगेट करेला, जिला के टारगेट करेला। और हम आप सबके बताएं कि अगर गूगल एडवर्ड पे पूरा तरह से हम वीडियो बनाएं तो वीडियो बहुत लंबा हो जाए, 30-35 मिनट के वीडियो हो जाए। और हमारा थोड़ा सा जानकारी बाटे गूगल ऐड के बारे में, क्या कि डिजिटल कोर्स कैले बनी हम इस सब के बारे में, तो थोड़ा सा जानकारी रहे जिनके आप सबके बीच में हम पहुँचा देनी। तो आप सब ई फेरा में मत रही कि पवन सिंह और खेसारी लाल यादव अपन गाना पर ऐड लगावता नहीं, बल्कि जो चैनल इनका पे लाखों खर्च कैले बाटे वो थोड़ा सा खर्च करके प्रमोशन करेला, भोजपुरी ऑडियंस तक वीडियो पहुंचावेला, ना ही कि व्यू बढ़ावेला। तो गूगल ऐड पे थोड़ा सा हम आप सबके शॉर्टकट में हम समझा देनी, ये गूगल ऐड के काम बाटे। बस उसे व्यू ना बढ़े भाई, अगर आप सबके मोबाइल पे दिए, अगर आप सब क्लिक करम तबे व्यू बढ़ी, ऐसे दिखा दिला सब व्यू ना बढ़ी। ऐसे खाली का बोल जाला कि खाली गूगल ऐड खाली मोबाइल में दिखाई तो व्यू बढ़े के रही, तो एक दिन में 100 मिलियन व्यू क्रॉस हुई। तो ये रहा वीडियो। और एक बात और, ये में बहुत ज़्यादा पैसा खर्च होला गूगल ऐड लगावे में।
और गूगल ऐड के का बोला प्राइस भी बाटे, जैसे कि बिहार में थोड़ा सा कम बाटे, जैसे यूपी में ज़्यादा बाटे, दिल्ली में ज़्यादा बाटे, मुंबई में ज़्यादा बाटे। अगर हम आप सबके बता दें कि अगर हम अपन रूम से बैठ के अगर अमेरिका में ऐड लगाओ चाहता नहीं तो ओइजा ज़्यादा बाटे, इंग्लैंड में ज़्यादा बाटे। तो ये सब का कि जो प्राइस बाटे घटत बढ़त रहेला और तो इसे प्रमोशन में ज़्यादा पैसा लगेला। और आप सबको उम्मीद करता नहीं कि समझ में आ गए होखे। बस तो मिलम फिर से नया वीडियो के साथ, तब तक देखते रहें टॉप 10 भोजपुरी।